वाळपयच्या फूड स्ट्रीटाचे सोबितीकरण जावपाचे आशिल्ल्यान वडापाव विकपी गाड्यांक काढले। ह्या सगळ्या गाड्यांक आता मासोड्डेच्या रस्त्यार स्थलांतरीत करतले। मासोड्डेच्या रस्त्यार मंगळारा सप्तकी बाजार भरता, ताका लागून गाडेवाल्यांच्या धंद्याक फटको बसतलो। देखून वडापाव विकपी धंदेकार आता चिंतेंत आसा। फूड स्ट्रीटाचे सोबितीकरणाक जाय मेरेन धंदो करपाक पालिकेन एक निश्चित अशी सुवात दिवची अशी मागणी वडापाव विकपी गाडेकारांनी केल्या। काल येऊन तांच्यांनी सांगले, म्युन्सिपालिटीचे ऑफिसर आसा जे म्युन्सिपालिटीचे ऑफिसर तांच्यांनी येऊन आमकां सांगले की आमचे आयज जे गाडे जे आसा फाल्यां मेरेन तुमी शिफ्ट करा म्हणून। आमकां कांयच प्रॉब्लम नासलो, बिकॉज ते जे कितें बी आसा तांचे बरें कितें जे आसा ते तांच्यांनी आमचेच खातीर म्हणून सांगला, त्याचे कायद्या प्रमाणे ते सारकें। पूण कितें एकूच दिसा भितर आमी कशें म्हणून शिफ्ट म्हणून करपाचें, हे आमचो एक प्रश्न आसा। आनी आमकां अजून तांच्यांनी टेम्पररी जागो म्हणून बी असो खंय दिवंक ना। आतां फिलहाल फक्त आमकां काडून ते सायडीक मासोड्डे रोडार जे आसा ते शिफ्ट करून म्हणून तांच्यांनी आमकां सांगला। पूण कितें आमकां एक परमनंट एक मातसो एक थोडे दीस खातीर तो एक टेम्पररी तरी जागो दिवन आमकां वेवसाय करपाक तांच्यांनी दिवपाचें। आतां कितें एक 4-5 दीस बी जर आमचे बंद रावले ते आमकां नुकसाण न्हू, ते कोण आतां फारीक करचो, ते बी कितें आसा कायद्या प्रमाणे जे कितें आसा ते सारको आमकां दी। मासोड्डे रोडार शिफ्ट केला थंय तुमकां कितें चालू कर म्हटला बिझनस ना, मासोड्डे रोडार अजून मेरेन आमकां तांच्यांनी डायरेक्ट सांगला की बिझनस तुमी वेवसाय कितें करपाचें न्हू म्हणून, ते व्हरून दवरपाचें, ते व्हरून आतां दवरपाचें, ते आतां दितले म्हणून सांगला। तेंची मिटींग कितें ती जे कितें आसा तेंचो कितें आसा कायद्या प्रमाणे ते आमकां दितले म्हणून अशें सांगलें। आमचा गाडा आहे, आमचा 25 वर्ष आली वडापावचा गाडा आहे आणि आम्ही तो चालवतो। आणि आम्हाला शिफ्ट करायला सांगलं, जागा दुसरा देतो म्हणून सांगून, पण अजूनच स्थिर नाही आहे, तो दुसरा जागा दिला आहे। म्हणजे कशा करता तुम्हाला आता हटवलंय? मार्केट बांधून देणार म्हणून सांगणार, आता बांधून कधी देतात, आम्हालाच देतात, काय करतात ते आम्हाला म्हणजे तुमचे सगळे जे दुकानदार आहेत त्यांना सगळ्यांना इथे शिफ्ट केले देणार। सध्या इकडे ठेवा म्हटलंय मंगळवारपर्यंत, परत दुसरीकडे हलवायला सांगणार। म्हणजे मंगळवारचा बाजार भरतो इथे म्हणून तुम्हाला दुसरीकडे न्या म्हणून सांगणार। अजून त्यांचं मीटिंग होणार मग सांगतो असं सांगतात। सध्या तुम्हाला इथे शिफ्ट करायला सांगितलंय, पण अजूनही तुमचे स्थिर नाहीये? नाही, आजपासून गाडा बंदच राहील आमचा, कारण म्हणजे आज चालू नाही करणार कळणार नाही ना लोकांना इकडे आम्ही आहो म्हणून। माल केलेला सगळं वेस्ट जाणार, लोकांना माहीत नसलं, लोक तिकडे जाणार। आम्ही एवढे वर्ष तिकडे राहिलो, पहिले आम्ही इकडे होतो मार्केटच्या इथे 10-15 वर्ष, आत्ता 10 वर्ष आले आम्हाला तिकडे नाही, नवीन मार्केटमध्ये। तेव्हा आता आम्हाला दुसरी जागा द्यावी, नाही तर आम्हाला कुठेतरी स्थिर तरी ठेवावं ते बांधकाम होईपर्यंत। इकडे तिकडे हलवायला सांगू नये, आमचा पोट्या पाण्याचा प्रश्न आहे, आमच्याकडे आणि कोण कमवतं नाही आहे, आमचं गाड्यावरच चालतं। 25 वर्ष आली सगळं, आमच्या घरात कोणी सर्व्हिसवालं नाही आहे, फक्त वडापावच्या गाड्या। म्हणून आम्हाला जागा द्यावी, सगळ्यांनाच द्यावी आणि स्थिर आम्हाला करावी जायत आसा। आणि असो विकास ह्यो आमचो सध्या वाळपेन चालू आसा। आमचो नगरनियोजन मंत्री तथा आरोग्य मंत्री विश्वजीत राणे यांच्या प्रयत्नान हे जे वडापाव सकूल आसा तेजे फूड स्ट्रीट हे जे ब्युटिफिकेशन जावपाचें आसा आणि ह्या कामाची सुरवात आता बेगिनाच जावपाची आसा। ह्या कामाक हे जे सौंदर्यीकरण करतले तेका अरावंड 80 लाख रुपया खर्च केलो वयतलो। आणि आता हे ब्युटिफिकेशन जालें की लोकांक जे खावपाक मेळटा तेजे आनीक म्हणजे बऱ्या प्रमाणात आणि साफ सफाई आरोग्याचे बाबतीत काळजी घेवन हे सौंदर्यीकरण केले वयतले। हे जे ब्युटिफिकेशन आसा ते मडगांव मुरगांव म्हणजे वास्को आणि गोवा सत्तरीन हे दोनूच ठिकाणाक हे पास जावन येयलेलो आसा ह्यो जो प्रकल्प आसा तो। पण सध्या आयज म्युन्सिपालिटीन जे हांगाचे जे गाडेधारक आसा तांकां हांगासून गाडे तेंचे अचानकच काडपाक लायले आणि सध्या मासोड्ड्या रस्त्यार ते शिफ्ट केलेले आसा। मासोड्ड्या रस्त्यार डेली जो मंगळवारचो बाजार आसा तो आठवड्याचो बाजार थंयच भरता आणि आज तेंच्यांनी सगळे गाडे व्हरपाक चालू केलेले आसा जे दुकानवाले वेवसायीक आसा ते। पूण तांकां असो प्रश्न पडला की आता जो मंगळवारचो बाजार आसा थंय हे जे आतां गाडे शिफ्ट केला ते तेंचो मंगळवारचो जर बाजार जालो जाल्यार तांकां कितें करपाचें। आयज तेंच्यांनी गाडे व्हेला पूण आज तेंचो धंदो आसा तो तांकां चालू करपाक मेळचो ना म्हणून तांकां ते जर की हे आसा की जे म्हणजे थोडे गरीब आसा आणि ते म्हणटा कितें आयज जर आमचो वेवसाय जावना जाल्यार आमकां कितें आर्थीक लुकसाण जातलें।